चल आगे नै चल, तेरा रोज का काम है। चल, आगे चल। के ना ना बैठे रहने रखिए, इन्हें जियो अपने। हाँ। भाई, एक बार दिए दवाई, तेरा मुंह पे मारूंगा। न्यू चल। कितने बै कह दी मन्ने तेरे ती, अक आड़े मत आया कर। के हो? सही बढ़ रहा है तेरे गेला, सही। आगी समझ में? इब आड़े आके के टोहवै तू? अपने? अरे कौन से अपने टोहवै है? तने तो अपने जो थे ना, तने वह ना छोड़े। मुंह पे मारूंगा। चल आड़े ते। देख मत जे। डाकण लुगाई। अरे तने अपने ना छोड़े। एक घर तो डाकण भी छोड़ दिया करे, पर तू काट दूंगा दाढ़ भी। तीसरे दिन का काम हो गया। शौकी। आया ताई, आया। हैं? के करण लाग रही है तू? या। आड़े तै लिकड़ती बण ले। के बण रही है? हैं? तेरे जिसी लुगाई ना औरत जात पर कलंक है। अपने घर ने खागी तू, तने शर्म आई? अपने बालकां ने खागी। ये तो सूधी भी बन के दिखावे है। भगवान ने सही करा तेरी गैल, जो भी करा ना, कति सही करा है। तेरे जिसियां गैल यो हाल होना चाहिए। अब मेरी बात सुन, आड़े ना इस गाल में दोबारा दिखना चाहिए, ना तो तेरा वो हाल करूंगी, कुत्ते खाने की। निकल इधर। बेरा ना कित तै चाल चाल के आ जा है। अब परे ने थोबड़ा सुजाए बैठी, के मैं बोलूं सूं, और इन्हें भी देख ले। के देखूं? अर के कहो सो थमी? मैं न्यू कहूं सूं, वे प्लॉट के पैसे उड़े क्यों दे के आई तू? दे दिए, उन्हें जरूरत थी। अरे तो हमने जरूरत कोन्या के? फिर किए बड़ अपना काम ना चलावे वे? तो फिर म्हारा घर ढो के देगे माँ उन्हें, हैं? क्यां में ढो दिया थारा घर? अपने खून पसीने की कमाई ते कर रख्या सै। अरे ओ खून पसीने, इतना कौन सा खून पसीना कर दिया, बता तो दे। अरे मैं दिन रात खेत में पड़्या रहूं, हैं? माटी गैल माटी रहूं, एक एक रुपया जोड़े, अर तू ले सै उन भूखड़ नंगड़ां के भरया हो सै। फिर मन्ने कुछ ना करया, अगर तन्ने खेत में कमाया ना, मन्ने तेरे घर का धंधा फूक्या, न्यूए पल गए तेरे बालक, रोड़ां पर रुलदे फिरदे ये। अरे ओ धंधे आली, डट जा, डट जा तू। दिन रात भूखे मरे सां खेत के मां, जब जाके सांझ ने घर में कदम रख्या, जब टूक मिले सै। तन्ने घर में खाया सै अर संडराई सै, इतना नहीं होया अक ले खेत में टूक पहुंचा दूं। घर ना आया टूक मिले ने, मिले होंगे या नहीं? ये तेरे बालक ने इतना काम खिंडाया करते, कौन करया करता? तो चाची, पूरी जिंदगी पड़ी है, ठीक है, छोटी छोटी बातां में लेके रोला करण लाग जांगे। अरे मेरा चाचा गलत के कह, एक बार न्यू तो बता दे। तू कौन सा सही कहवै सै? म्हारे टुक्का पड़न लाग रहा सै। अगर आड़े तै धक्के मार दिए ने, रोड़ां पै हांडेगा कटोरा ठाए और भीख नहीं मिलेगी। समझ में आई बात? चुपचाप बैठे रह। सबको धक्के मार दे और तू अकेली रह जा, इस घर ने भी बेच खा। तू बहू है, बहू की ढाल रह ले। हाँ, बहू की समझ गई? मैं तो ना जांदी दूसरा दिन करना है। तन्ने उनकी तन्ने राखे कौन सै? राखे क्या तू कोनी? कौन राखे सै बता? पीहरिये तेरे देख के जलन लाग रे। घर का नाश कर दिया तन्ने। रोला क्यों करण लाग रही है चाची? बात सुलझाण खातर बैठे हैं, सारे इकट्ठे होए हैं। घणा बात ना सुलझावा, हक की बात कहूँ सूं मैं। तो अरे के जाने तू हक की कहनी? तन्ने हक का बेरा है कोन्या? न्यू बता दे, जब तू उड़े के मैं देना बंद कर दे ना, तन्ने वे थूकण नहीं दे अपनी देहल पे। इसा कुछ कोन्या, मेरे भाई भाभी सै, छाती चौड़ी करके जाऊं सूं। कोनी गंगा जी में घाल गया माँ तन्ने, तेरा बहम सै यो। अरे तू म्हारे बारे में कोनी सोचण लाग रही? हमने तेरी कोख ते जन्म ले राख्या, तेरी छाती के लाग के दूध पी राख्या, म्हारी 1% सोच नहीं अगली ने। के कोनी करया भाई थारे खातर मन्ने? पाल दिए होंगे, पलोस दिए होंगे, पढ़ा लिखा के बड्डे कर दिए होंगे। के बात है? और के चाहिए भाई? मेरा बाप मर रहा था माँ। फालतू तो बोले ना, रैपटा मारूंगी, समझ में आई बात? बस, बस, या एक चीज जाणे, जब आगे कोई जवाब नहीं है ना, रैपटा मारूंगी, रैपटा। मैं बताऊं, मैं न्यू नहीं चाहता कि भी बालक बराबर के हो गए, तेरे जूत मारूं। लोग न्यू कहेंगे बुढ़ापे में टूक नहीं दिए जाते। जी तो इसा करे तेरे बट्टा बट दूं। चाचा, तू पहले बीमार रहे, रहने दे। मन्ने एक बात बताओ, थम इतना छोह ठाण लाग रहे सो, कौन सा फर्ज कोनी निभाया मन्ने अपना? किस फर्ज से हटी हूँ मैं अपने? अगर मैं अपने घर ने जाऊँ, थारे क्या दाग लागे सै? चाची, जाण ने कौन रोके? तू जा, तेरा घर है, पर कम से कम अपने घर क्यां कानी तो देख ले, इनकी भी सोच ले। तू तो बोलण जोगा ही कोन्या। तू तो होंदे अपने माँ बाप ने खा गया, मर गए वे एक्सीडेंट में। माँ। तेरे बरगा निर्भाग छोरा किते मिलेगा के? बिना बात की बात ना करे माँ। मारण लाग रही तू। तू घणी बीच में मत बोल्या कर, समझ में आई बात? चौधर के फार्म भरण लाग रही सै, बना दूंगी तन्ने सरपंचनी, जाके भीतर मर ले, काम कर ले। बेटी, कोई सरपंच मत बणो, ना सरपंच बणने दो। ई के फार्म भरे रहण दो चौधर के। ई ना इस घर का कति कूड़ा ठा दिया। ले सारे तो धक्का, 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 धक्का। वे कति कामचोर, हरामखोर, लाचार बना दिए। बस, और नहीं सुनूंगी। क्या मैं हरामखोर? हरामखोर तो थम सो। अरे पड़े पड़े म्हारे टूक लाग रे तोड़ने, हो हरामखोर ना तोड़ के। कोई किसी के टूक ना खांदा, अपनी मेहनत की खावे सै। मेरी बात सुन माँ, ये ब्याह है और कल टाबर टिक्कर मेरे भी होंगे, उनने के खुआऊंगा? कमाइए और खुआइए। कटोरा लेके? हाँ, कटोरा लियो, कमाण खाण का हुनर कोन्या, बेशरम हो रहे सो। यार, तो किमें कहने की जरूरत ना। यो बात उनने क्यों ना कहती हूँ कामचोरां ने? हैं? बाबू, माँ कोन मानने, इस घर का नाश करना है इसने। कर दिया बेटी नाश ते इसने, सबके मुंह कामचोरां के धका दिया। मेरे या समझ में ना आती, मेरे बालकां का गुजारा क्यूकर होगा? अर नाश तो भाभी उसे दिन हो गया था, जिस दिन चाची घर में ओली सोली बोलण लाग गई थी। हर चीज ने सहन कर ले आदमी, पर जब लुगाई सिर पे खेलण लाग जा ना, ओली सोली बोलण लाग जा, तो वा सहन ना होती। अर ये वो ही चाचा है जो गांव में अपनी नाड़ ने ठा के चाल्या करता, पर आज लोग पटदे ही कह दे हैं, इस पर घर के रोले सुलझदे कोना, यो म्हारा के फैसला करेगा? अरे घर के रोले के, सीधी न्यू कह सै के लुगाई बस में नहीं, आड़ै आ गया चौधरी बन के। अरे मेरी बात सुन, अपनी जबान पर तू भी लगाम लगा ले, ठीक सै? अर जाके भीतर काम कर ले। भाई, भाभी ने क्यों कहण लाग रहे हो यार? एक चाची के चक्कर में सारे आपस में रोला कर ल्यो तुम। कुछ भी हो, माँ बड्डी सै और उनके सामने बोलने का हक कोनी। तो माँ बड्डी तो देवर ने के के सुनागी, न्यू बेरा है? भाभी, कोई बात ना, फिर के बात होगी? ए बेटी, बड्ड्यां का हक हो सै सुनाना, हम बैठे सां, हम बात करांगे, तू मत बोल्या कर बीच में, हैं? ए या तो डूबगी, अर तू ईकी गैल ऊपरा तली की होगी, तो न्यू कहेंगे इनका तो सालां का नाश जा रहा है, सारी इसी आवे। ठीक सै बाबू, कोन बोलूंगी पाछे। कसूता ओड़ आ गया मेरे मामर का तो। जै आप ही नहीं कमा और उरे तै नहीं जा, तो मेरे हिसाब ते तो भूखे मरे बाबू वे। अरे जै इसी लाग बाग हो तो ये बातें क्यां ना होए। अरे बेशरम सै, बेशरम सै वे। डूब तो यार मेरी माँ रही भाई, सच्ची बताऊं तो मैं। मेरी दादी एक दिन भी आपके गाम कोनी गई, अर चल भी जांदी तड़के शांति उल्टी आ जाया करदी, न्यू कहंदी जागी, इस रावण ने कुण डाटेगा? अरे बेटा, बड्डे स्याण्यां ने कही थी। पुलिस किसका आ गई भाई? आगे के? कित जा रही थी, बिना बताई लिकड़ गई? कम तो कम फोन तो करके न्यू बता दे कि भाई मैं उड़ै जा रहा हूँ, ना तो फोन ठाऊँ। के बात होगी? मैं तेरे तै बोलूं थी, शीशा तै कोनी। के बात होगी यार, उल्टे लाग रहे हैं। इब के हो गया? रुपये कोन लगाए थे स्टॉक में? उनके लागे घर तो सारे। 2 लाख रुपये और देने हैं बंदे। 2 लाख और? तो अपने घणे रुपये चर हो जाएंगे। फिर वही बात है, जिस दिन आ जाएंगे ना तो करोड़ों आवेंगे और फिर सारी सुलह हो जाएगी अपनी। अरे वा तो बात ठीक है यार, आवेंगे जद आवेंगे, पर अगले ने चेतावनी दी सीधी, 24 ते 48 घंटा का टाइम है अगर रुपये देने का, कल रुपये देने उनते, वे कित्ते दूँ? दो चार दिन का भी टाइम कोनी देवै। टाइम किस तरह दे देंगे यार, 24 तै 48 घंटे तै ऊपर टाइम होता ए कोनी इनका। फिर तो अपने धोरे एक ही रास्ता है। के रास्ता है, किम्मे कोनी। अरे बावला, चलता फिरता बैंक रहा अपने धोरे, भूल गया? तेरी बेबे, वा तन्नै किसे चीज नै नाटै है के? आज तक उसे के सहारे चलते आए हां। एक काम कर, फोन करके अर उसनै नू कह दे, नू कह बेबे, मांगणिये खाल पाड़ै हैं, तन्नै तो बेरा है, नू कह हम तो बाबू के उसमें इलाज में कर्जवान हो रहे हां, हैं, नौकरी तू लाग रह्या, नहीं बता, वा सारी समझेगी अर तन्नै झपक देसी दे देगी, एक की जगह 2 लाख मांग लिए बल्कि। अरे बात तो समझ जाएगी, पर घर में बैठे हुए तो कौन समझाए? तो तू एक काम कर नै, फोनां पे क्यां नै कह, तू घरां ही चल्या जा। तो फोन पे तो मैं नू भी कोनी कहंदा, कोई सा ना कोई सा कान लगाए पड़्या होगा उसके धोरे। तो फिर घर आळा तै, उन तै तन्नै के लेणा देणा है? आज तक उसनै रसीद दी है अर उन्नै वा किमे मान्या है, जो इब वा उन्नै समझेगी? फिर नुए करूँगा मैं, मैं जा आऊँगा। अर फोन फान में कह रही बेफालतू उननै दिखे सौ बात, कैसे ले आऊँगा दे दे करके कितोड़े तै। कितोड़े तै, बेच देंगे एक आधा खूड और, बता के कमी सै उनकै, आग लगाई लागै सै। कमी तो कोनी, पर नू है 2 लाख उसते देणे हैं, 2-1 लाख ऊपर मांग लूँगा, अपना भी काम चल जाएगा। इब ती तो तू 1 लाख की कह था, इब 2 लाख करता के, 2 लाख मन्नै कह दिया तो इब 2 लाख उसती देणी है। तेरा दिमाग चल रहा है के? मन्नै 2 लाख की कही थी, याद कर ले। सुणै सै कोनी, 24 घंटे रसोई में बड़ी रहे। फिर तो थोड़े अच्छे ठा लेगी, नू कह दिए छोरी की फीस भी भरनी है। हाँ तो चार की कहूँगा, और के कहूँगा? हाँ। चार की कहूँगा जब तीन देगी वा। ठीक सै, वा दाल बन गई होगी, मैं रोटी घाल ल्याऊँ, खा लिए। लिया। फिर इब्बे चले जाऊँगा मैं रोटी खा खा नै। के इब्बे क्यां नै, तड़कै चले जाइए। ठीक सै। हैं? इब नू है ना, आज तो कहवांगे, आज तो फोन करके उसनै नू कह दी, नू कह, अरे सुन मेरी अरे तू समझा कर, फोन कोनी करूँ मैं। तू समझा कर, पहला पूरी बात सुण्या कर। उन्नै नू कह दिए, नू कह बेबे तेरी याद आवै है, अर तड़कै मैं तेरे तै मिलण आऊंगा। ठीक। समझ गया? वैसे तो उसकै नू हो जाएगी कि ले भाई आओगा, है ना? मैं ही पका ल्याऊँ रोटी। हेलो, राम राम बेबे। ठीक सै के? हाँ, ठीक सां बेबे, हम तो बस हो रहा है टाइम पास, लाग रहे धक्के। अच्छा, मैं नू कहूँ था बेबे, वो तेरे तै मिलण का जी करे था। ना, तू आओगी तो परेशान होगी, मैं मार जाता चक्कर। हाँ, हाँ, हाँ। ना, भाभी नै कोनी लेके आऊँ बेबे, फिर मैं अकेला ही आऊँगा। मन्नै काम भी उठै ना, फिर एक बार तेरे तै भी काम है एक छोटा सा, मिल भी जाऊँगा और फिर बातचीत भी हो जाएगी थोड़ी, हाँ? ठीक है बेबे, राम राम। देख क्यूकर बैठे हैं, बोलोगे भी किमे? के बोलां? मैं तो नू कहूँ हूँ भाई, एक बार मामा धोरै चाल पड़ां, उन्नै समझावांगे, जब उनकै समझ में आ जा तो। उनकै समझ में नू ना आवै, उनकै समझ में जब आओगी जब इस घर में एक आधा आदमी की अर्थी उठ जाएगी। बस भाई, अरे तो कम तै कम उनकै भी छोरी, उननै सोचणा चाहिए। अरे एक माँ रही, कई बड़ की नहीं सोचै, बस अपणे भाई भाई की सोच सै। भाई राज, सच्ची बात बताऊं, मन्नै तो कोई फायदा लगता नहीं। मामा घर जाओगे, उननै बताओगे, अरे पागल थोड़ी ना है, दो रोटी खावैं, घर में रहैं, उननै ज्ञान है इस चीज का। आगी समझ में? अरे मिलीभगत सै या सारी। अरे जै जिक्र कर दिया राज, मैं इब्बे फोन मिलाई गाळ देऊं के दो चार एक। डट जागा के, उनकै चाल पड़ांगे। फोन पर किमे बात होया करै और फेस टू फेस कुछ। उनकी वजह तै म्हारा घर उजड़न लाग रहा है। अरे उन तै तो मांगणिये खाणिये भी अच्छे हैं, कम तै कम अपणी बेटी का तो कोनी खावैं वे। अरे माँ नै छोरी घर नै बैठा रखी, अरे इसकै भी छोरी सै, अरे गाम राम के कहेगा, काल नै छोरी भी स्याणी होगी। जब माँ की नुए चालदी रही ना, तो एक बात बताऊं, इस छोरी नै भी चार पांच बै ब्याह देगी न्यारी न्यारी जगह, अर उड़ै तै दाम लेगी ठा। इसी सोच सै माँ की तो। पागल हो रहा है के? मुंह माई बकण लाग रहा है मेरे यार तू भी। अरे रही गाम राम की बात, तो गाम राम नै बेरा कोनी भाई राज, इनके ढूंढ में के चाल रहा है, के हो रहा है, लोग तमाशे देखण लाग रहे हैं। सुवाद ले सुवाद, उननै कोई मतलब कोनी। सुवाद देवां तो लेवां हैं, न्यू किसे की हिम्मत थोड़ी ना है। तन्नै नू बेरा है, काल परसों काका पाल्ले मिला था मन्नै, बेरा के बोला? नू बोला, "रे तेरली माँ तो दो लाठी चौड़ी होगी, अर तेरला बाबू सूखदा जाण लाग रहा है। इब मैं के बताऊं उसने, अब दिन रात म्हारे घर में कलेश रहो, जिब सूख गया मेरा बाबू। अरे औरां की ना मेरे यार, किसे और की थोड़ी ना कहवां हां। घर घर के सोच सके है, आगे के होगा। अर इसा सै नी, अक कोई म्हैस सै, गां है, इस छोरी ने किते और पल्ले लावांगे, तड़के ने उड़ै छोड़ के ने फिर घरां बैठा देंगे। जब ये लक्षण रहे तो माँ के भाई फिर। भाई, मैं तो थमने एक सलाह दूँ, मामा के चालांगे, बातचीत करांगे। बातचीत तै कुछ हल नहीं होणा, किमे नहीं होवे, मान ले मेरी बात। अरे वे तो फोड़ के बतावेंगे कि के चाहवें सैं वे म्हारे तै। चाची ने कह दे, चाची तै बात कर लो एक बार ढंग तै। चाची तो कोन्या, चाची तो समझाता समझाता वे नू चाहवें हैं, अक कटोरा लेके आप ही रोड के ऊपर मांगण लाग जावां, अर जो फिर आमदनी हो ना, उस तै उनका घर खर्चा चाली जा। या सोच है मामा की तो। नंगड़ भूखे किते के। न्यू ए रहा नहीं, ढूंढ का नाश होणा है। आज ना तो काल या चीज दिखण लाग रही है। आदमी कितना के कर लेगा, घर में बसा कर लुगाई। मैं कति दुखी हो लिया, मेरा जी तो ऐसा करे, के तो किते कुआ जोड़ना कि मैं खा पी के मर जाऊं यार ले। तेरे तै पहले मैं सोची बैठा सूं ये काम। शाबाश, बहुत बढ़िया भाई। चाहिए तो तमने समझाणा औरां दी भी, तम आपे उल्टे पड़न लाग रहे हो। इतनी लगन हो रही तो ल्याऊं एक जोड़ा, लटक जाओ दोनों जने। अरे वो प्लाट, कति मैं ना हाईवे के ऊपर था, बस गलती या होगी कि वो प्लाट माँ का नाम था, अर डिगा दिया। देख भाई साहब, दोनों मेरे तै बड्डे हो, किमे सीधा दिमाग तै सोच के अर बढ़िया फैसला ले लो, जिस तै यो घर हंसदा बसदा रह जाए। फैसले उड़ै लिए जा रहे, जिन फैसलां का अमल हो, कोई गोल करे उन पर। मान के तो कोई राजी कोनी, जिसने कहवे है, वही सर पर चढ़ के आवे है। दिमाग खराब कर रखे है इस चाची ने सबका। भाई, देख, मैं तो थारे तै हाथ जोड़ूं, मैं नू चाहूँ कि बाबू को दिन काट दे राजी खुशी बस। अर जै यो मर गया ना, तो कोई भी नहीं बोलण देगा। अरे फिर उल्टा क्यों बोलो यार, उल्टा क्यों सोचण लाग रहे हो? टेम घड़ी हो, अरे अच्छा माड़ा टेम चले जा करे। आज माड़ा तो काल ना अच्छा भी आओगा, हो जाएगा सब किमे ठीक, घणी सोच मत करया करो। अरे भाई, भाभी ने कोनी ल्याया? बताई तो दी बेबे तेरे तै मन्ने। फिर भी भाई, मन्ने तो सोचा ले आवेगा ना, तू बालकां ने ल्याया। देख, मैं आया था काम, अर बाइक पर आ रहा हूँ। अच्छा। ये उन्हें गाम में उन्हें बाइक पर अकड़दा और अच्छे लागदे वे? ना, अच्छा तो कोनी लागदा भाई। और बता, तेरा काम धंधा किसा चाल रहा है? काम धंधा किमे करना हूँ, जद्दे चाल लगा बेबे। तन्ने बेरा ही है, के हो रहा है, के नहीं। तो भाई, किते नौकरी पकड़ ले। नौकरी नू कौन दे बे? मैं इसा पढ़ा लिखा भी कोनी कि मन्ने बीटेक बीटेक कर रखी हो किमे। +2 करी थी गलती ते। वो दिहाड़ी मजदूरी मेरे पे हो कोनी, तन्ने बेरा है। बाबू था जब तक बात अलग थी, बाबू ने जाया बाद किमे सही नहीं मेरे तो। और रे भाई, बाबू बीमार होया जब कै रुपये लाग गए, मेरे तो भाई कर्जे में और डूब गए। फिर भी भाई, न्यू है, थोड़ा बहुत काम करता रहेगा ना, तो सहारा लाग्या रहेगा घर में। अच्छा बेबे। हाँ भाई। देख, काम कुम तो बाद की बात है, चलता चल लगा होगा, हो जाएगा। मैं तो किमे काम आया था तेरे धोरै। हाँ, बता ना भाई, के काम आया था? बेबे, मन्ने थोड़े पैसे की जरूरत है। थोड़े रुपये, 10-15 हजार के? भाई, घर ना धरे हैं, मैं दे दूंगी तन्ने। 10-15 हजार रुपये कोनी चाहिए बेबे, मन्ने तो 4 लाख रुपये की जरूरत है। 4 लाख रुपये? के करण लाग रही सै? कान लगा के सुणे सै? तन्ने बेरा सै, कान लगा के सुणिये ना, अगले जन्म में छिपकली बण्या करे। समझ में आई बात? तो मेरा भाई जद आवे है, तो क्यां तै ध्यान रख्या करे। तो माँ, के करण लाग रही तू? तन्ने खुद ने बेरा है? मंदी आवाज में बोल, तेरा मामा आड़े बैठा सै, अगर उसने थोड़ा सा भी किमे सुन लिया ना, उसकी बेइज्जती होगी, तो जान तै मार दूंगी। समझ में आई बात? मंदी। तन्ने उसकी बेइज्जती दिखे है, इस घर का क्यों नाश करण लाग रही? 4 लाख रुपये, हे भगवान। माड़े जीभ ने डाट ली, जो किसे ने बेरा पाट्या ने, तो ध्यान रख लियो ना, खत्म कर दूंगी तन्ने मैं। या जीभ कोन डटे। चुप हो जा। मैं बाबू ने बताऊंगी, तेरे बेटा ने बताऊं जाके। कुंजड़ पड़वा ली मेरा, के कर लेगी तू? माँ, इतनी ना गिरे, ये ढूंढ ने भी ना खावे, तू सब कुछ खागी। मामी कित लागांगे? यो घर ने मेरा सै, मेरा। और जी माड़ा कुछ भी करूं, तेरे तो पीहर सै कोनी, भाई बुलावे कोनी, भाभी धक्के मार देवे सै, मेरे ने भी खोवेगी के? माँ, मेरा सब कुछ सै, फिर मैं तेरे की ढाल रोज रोज घर न जाके कोनी बैठती मैं, इज्जत सै मेरे। फेर इज्जत तो के करूं? अर तेरे भाइयां की ढाल 50-50 हजार रुपये लेण लाग जा ने, तो उस घर का नाश हो जाया करे। किसने कह सै तू? किसने बोलण लाग रही सै? तन्ने बेरा सै किसका आगे जबान लगावे सै? माँ। चुप, टेटवे में आवाज काढ़ ना दिए बाहर ने। काढ के जीभ बाहर ने फेंक दूंगी, देख ले। माँ, मैं छोटी जरूर हूँ, लेकिन मैं तन्ने समझाऊँ हूँ, तू तेरे बालकां का घर ना खोवे। अर जिस राही पे तू चाल रही है ना, वा राही नाश की राही है। तू समझाओगी के मन्ने? मेरा घर, मैं इस घर की मुखिया, किस तै के लेणा देणा सै, मन्ने सारा बेरा सै। अपणी चोंच ने बंद रख्या कर। अर हाँ, एक बात और समझा दूँ, जब दो बड्डे बात करते हो ना, तो बीच में छोटा ने बोलना नहीं चाहिए। समझ में आई बात? भीतरां ने मर ले। समझाओगी मन्ने। के करण लाग गई थी बेबे, कित चली गई थी तू? कित्ते कोनी गई थी भाई, जान मुसीबत में आ रही सै, जी दुखी कर राख्या सारयां ने। अर कुछ भी बात हो घर में कान लगा के सुणन लाग जा सै। अरे मैं कित जाऊं, कित तो अपने भाई भाभियां गेली बात करूं, रोज रोज मैं घर ने भी जांदी अच्छी ना लागदी। बेबे, देख, तन्ने तो बेरा ही है, बाबू बीमार होया जब कितने रुपये कर्जा हो गया था मेरे ऊपर। यो कर्ज आले सिर फोड़े हैं, समझ में कोनी आती कित्ते तै रुपये ल्याऊं, के करूं? अर मन्ने तो लास्ट में रास्ता तू ए दिख्या बेबे। भाई, वा बात तो ठीक सै, भाई ने तो बाहण ए दिख्या करे, पर मैं 4 लाख रुपये कित तै ल्याऊंगी? बेबे, मैं तो कहता ए कोनी, मेरी मजबूरी है मेरा। आज भी अगर रुपये नहीं लेके आया ना मैं कल, तो कल वो घर ने आके बेफालतू में मेरे किमे कर देंगे ना तो। अरे भाई, ठीक सै, मन्ने थोड़ा बहुत टाइम तो दे, 10-15 दिन का। बेबे, टाइम कितना है? कल आके लठ मारण लाग गे, मैं किसके बड़ूंगा जाके, न्यू बता। भाई, इतने रुपये घर ने तो कोनी धरे, हाँ, पर 2-1 लाख रुपये तो सै, वे दे दियो। 2 लाख रुपये में किमे हो तो कोनी बेबे, तन्ने बेरा है। अर जै वा ए बात सै, न्यू चाहती हो भी ठीक सै, तेरा भाई मर जा। तन्ने मेरी कसम है, कदे मरण की बात नहीं करेगा। तन्ने बेरा है ना, मन्ने तू कितना प्यारा है, मैं तन्ने जान तै भी ज्यादा प्यार करूं भाई। और एक तू ए तो है मेरा, और चिंता ना करे। ले, आधे तोले की तो या सै, और 2.5-3 के ये हो जाएंगे। ये तो बेबे फिर। चिंता ना करे तू, मेरा भाई बण्या रहो, मन्ने और के चाहिए सै? 1.5-2 लाख रुपये इसमें तै आ जाएंगे, अर किमे मैं तन्ने उसरिया दे दूँ रुपये। ले आऊँ, 1 मिनट रुक जा। ले भाई, ले, ले, ले। अर देख, तेरे जीजा ने ना बेरा लागण दिए इन बातां का, क्योंकि रोज इस घर में ना बड़दम बाजा सै। मन्ने न्यू कहण लागे, अक तू उनने का बसावेगी। अर मेरे भाई, मरण की बात ना करया कर। ठीक है बेबे, तू चिंता ना करे। और इनने बेच दिए, रुपये आ जाएंगे, उनके मुंह पर देख मार। ठीक सै, मैं रोटी पानी तो बना दूं तेरे खातर। ना बेबे, मैं जाऊंगा, तन्ने बेरा है, मेरे टेंशन नी ए हो रही, मैं पहले इस टेंशन तै फ्री हो जाऊं जाके। देख, आराम तै जाइए, बाइक पे हूँ आ रहा सै और घामड़ा कितना पड़ा सै, तन्ने बेरा ए सै ना, और बाइक भी आराम तै चलाइए भाई। ठीक। और जाकर ना बालकां का सिर पुचकारिए और भाभी ने राम राम दिए। ठीक। ठीक सै भाई, आराम तै जाइए, हैं? ठीक है। सिर में दर्द हो रहा है, बूढ़णी ने तो नाक में दम कर राख्या है सबके, कोई नहीं मानदी। अरे के हो गया? मैं तन्ने रसोई में ढूंढण लाग रहा हूँ, रोटी घाल दे ना, बाजार में जाके आऊंगा। न्यू ए हांडी जाइए धक्के खांदा। के हो गया? न्यू किस तरह सिर पर चढ़े बोल ले तू? पे कुकर चढ़ा सै, तन्ने कोन बेरा घर में के चल रहा है? सारे दिन बाहर बाहर हांडी जागा। के हो गया? बताओगी? तेरा मामा आया था चाल के, तेरी माँ ने 4 लाख रुपये दे दिए उसते। 4 लाख? हाँ। भाई, इस लुगाई ने तो खा लिया, कति नाकां में सुतली देण ने हो रही सै। थारे पे किमे नहीं होंदी हो ना, तो साफ साफ बोल दे, ना समझाई जांदी म्हारे पे, न्यू बोल दे एक बारी। के समझावां यार, समझा समझा बावळा हो लिया हम तो। मैं इस घर तै जाऊंगी, ठीक सै? ठा के मेरा गाबा और चली जाऊंगी। के बोलण लाग रही तू? के बोलण लाग रही हूँ? तो के छोड़ दिया इस घर में? सड़क पर ले आके छोड़ देगी कल मन्ने या। माँ का गुलाम है, चूड़ी पहर लिया था मैं। घटिया माणस है, सारे इस ढाळ में है, उसका भी कोई एहसास नहीं करता। लुगाई की कमी दिख जाए, फिर मैं बोल वाली बैठी सूं। मेरे बिरात ना आज रेपटा मारया, धक्का मारया। क्या बात करता रे? क्या बात करता रे? न्यू बोली, तन्ने म्हारी बात क्यों सुनी? या रुपया की बात सुन ली तो मन्ने कोई गलती कर दी? भाई, मन्ने तो ढंग ठीक किया, के तो न्यारा होणा पड़ेगा, अर नहीं कति रोड पे आ खड़े जाएंगे। धर ले भांडे आज ए, उन आपे बेरा पट जाएगा। सारी तो टूम बेच के उनके दे दी, किम्मे नहीं घर ने छोड़या। इब ये बेड फ्रिज धरे ना, ये दिखा है, ये भी आपके भाइयां ने दे देगी। किम्मे कोनी छोड़े इस घर में। तेरा हक कोनी के? तेरा हक मांग ले, तेरा मुंह रहा गूंगा सा तू। करूंगा बात यार। करूंगा बात, कद करेगा बात? सड़क पा लेगा जद बात करेगा। रोटी मांगण लाग जावां, मर जावांगे भूखे। तू रोटी घाल दे एक बार। रोटी घाल दे। सारी कमाई उनका लगाण लाग रही सै। थारी कमाई भी घर ने भी खागी वा। वा माँ सै के वा? डाकण सै वा? के तमी थारी माँ मानो उसने? ठीक सै। ठीक सै। देखो करो रहा है इब्बे जबानी पाटी इस माणस की। हे भगवान, सिर में दर्द कर दिया, ना तो माणस काम के, अर ना या बुड्ढी काम की। हाँ, लिकड़ जा इबे, यो ए काम सै। इसका के इलाज बांधा? सब कुछ डिगा गया इसने तो, बुढ़ड़ी ने। लाग्गै मन्ने डंडा ठाणा पड़ेगा। ये सहमी होंगी ना जद मानेगी, इतना मानना कोनी, ये तो बोलना कोनी, ये तो गुलाम हो रहे हैं माँ के। अरे, उरे ना, बैठ। के हो गया? बैठ। हाथ दिखा तेरे। कड़े कित सै? कित सै कड़े? और जो पैसे भीतर धरे थे, वे पैसे भी नहीं अलमारी में। मन्ने पीसा का तो बेरा कोनी, पर कड़े तो मन्ने मेरे भाई ते दिए हैं। अरे तेरे भाई ते दिए सै, भाई ते दिए सै, सब गम भाई का फूक दे। पैसे फिर तन्ने ना बेरा तो गए कित करते। मन्ने रुपया का ना बेरा, पर वो के नाम सै, टूम तो मेरी सै। मैं बताऊं। रुपये दे दी मेरे मामा ते, 4 लाख रुपये। अरे, कड़े उनके पूछती है, रुपये उनके पूछती है, के मैं छोड़ेगी कि नहीं घर में? न्यू कर बाबू, देख, और मेरे बर्दाश्त ना हो, मैं और मेरी घर आली दोनों न्यारे हो जा। अरे किसे न्यारा ना होणा, मैं ये का कोकटा काट दूंगा, ये ना मार दूंगा, और सै यही घर की, सब ना खा के मरेगी। न्यू कर माँ, जै तन्ने सबकी मुंह कटवाणा है ना, तो तुम ने के डट जा, उड़े मर जा। बोरी बिस्तरा बांध और उड़े निकल। म्हारा क्यों जीणा हराम कर राख्या तन्ने? ले सुमड़ी सी के सूधी हो रही सै, नुकसान करे सै और बम होके बैठ जा सै। देख, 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 जणा की माता आ गई इसका में, देख। जा इबे, क्यों बार-बार म्हारे कान देखण लाग रही है? कती शर्म नहीं आवे बेशर्म ने, सारा घर डोब गया। उनका जाके चार दिन टूक खाओगी ना, जब बेरा लाग जाएगा कि तेरी औकात के सै। कती शर्म बेच के खा राखी सै। देख, देख, क्यूकर नाक की डाल ससावे सै। अरे नाग सै या नाग, अपने जाया ने खुद लाग रही सै खाण। अरे सात घर तक डाण भी छोड़्या करे, तू इसी डाण हो रही सै, ये घर ने खाण लाग रही, अपने जाया ने खाण लाग रही, की है नहीं बकस रही तू? तू ना मरे, मरती भी कोना तू, जब तू मर जा तो मेरा घर सुधर जा। हाँ, अरे ठीक सै, हो जाएगा काम। हाँ, ठीक सै। ठीक सै। माँ! बाबू! सुनो! खड़ा हो ऊपर! बाबू! मैं खड़े हो लिया एक बारी। माँ, तेरे शर्म कोनी आई के? बहुत कसूती गर्मी भाई। बाबू, चाल दिए, नींबू पानी बनवा दे। हाँ, नींबू पानी बनवा ले। अरे, यो क्यूकर पड़े हैं भाई? राज। भाभी, भाई। राज, राज, बेटा। बाबू। ये तो दोनों मर गए। अरे, क्या हो गया थारे? राज। बाबू, आज बेटा, ठा ले ने बाहर, लोटा भाई। हाँ भाई। संभाल अपना आप ने। अरे के संभालूं, नाश हो गया घर का। तो यो सब होया क्यूकर है? अरे भाई, हमने ना बेरा, हम तो घर में पड़े, जब ये दोनों मरे पड़े पाए सैं। बाबू अर मैं तो बाजार में जा रहे थे भाई, आंदे देख्या तो बेसुध, कोई होश हवास नहीं, को सांस न को मास। चाची कित सै? अरे, कित जा रही थी तू? राज, बेटा, यो क्या हो गया? सारा तेरी वजह तै होया माँ, सारी करतूत तेरी ही है। मेरी वजह से? जब तू सुख शांति तै रहंदी ना, तो सारे काम सही थे इस घर में। भाई, मन्ने क्या कर दिया? अरे तू थी कित? मैं तो जब आपने लड़ाई करी, मैं तो बाहर चली गई थी। तेरे बाहर जाण का नतीजा देख ले, देख ले, इस घर में दो दो लाश पड़ी सै। अरे डायण खागी मेरे बेटे ने। इनकी दिन में लड़ाई हो रही थी और मारपीट भी हुई थी, मैं तो जद भी कोनी बड़ी इनके धोरे। और उनने के बेरा था, मेरे तो आड़े तै जाने के बाद में न्यू हो जाएगा। डायण ने ना खाई, खा तो तू गई। कदे सुथरी ढाल इस घर में रही हो तो। हम पड़ोसी सां, हमने फिर भी बेरा थारी करतूतां का। ना के बोलण लाग रही सै, मैं माँ हूँ। अपने कोख तै पैदा कर रखे इसने ही। और तू मन्ने कहण लाग रही सै अक मैं खागी अपने बेटे ने। और किसने कहोगे काकी? तने कह कह के छक लिए, सुधर जा, सुधर जा, ना खड़ा करे इस ढूंढ में। पर तन्ने एक नहीं मानी, उसका नतीजा तेरे स्यामी है, देख ले नहीं। इस घर में 24 घंटे दांत बाजता हो, उस घर का न्योए नाश होया करे, जिस तरह मेरे घर का हो गया। राणा, तू तो विश्वास कर मेरे ऊपर। ठीक सै, इब तो डट जाइए, नहीं चलाई, इब डट जाई के? दो दो आदमी ने खागी घर में। के विश्वास करूं तेरा? बता। के विश्वास करूं? के देख्या था इनने? के देख्या था? हमेशा सदा समझाई, कलेश ना करे, कलेश ना करे। सारा करया करया तेरा सै, तेरे घर ने उजाड़न आली तू सै। मेरा बेटा। चाचा, संभाल अपना आप ने। होनी थी जो कुछ होना था, वो तो हो लिया। रो ले, बाहर बैठ गई, रो ले हमने। ये संभाला भाई। अरे न्यू कह्या करे, बाप के कंधे पे बेटे की अर्थी सा, इसते भारा कोई बोझ नहीं होता रे। राजे, बोले भाई। भाई, तू एक काम कर, शमशान घाट में जा भाई, के मैं गोसे गासे गिरवा लो, इनकी माटी तो संगवाणी है सै भाई। और के करां के? बेटा रे। सुखी, चल लकड़ी तैयारी कर। तू बाजार में चला जाइए, कफन वफन ले आइए, की सामग्री ले आओ रे। सांझ के सीळा तैयार होगी, कड़े जाओगा भाई आज? कित ना, कित जाना, बस इस घर में जी ना लाग रहा। मतलब पार्टी पुर्टी में जाओ के किते ब्याह ब्यूह में? मजाक करने का ना तो मेरा जी करता अर ना ही वो आदत रह रही। इस घर में के चल रहा तन्ने बेरा कोना। शतरंज के खिलाड़ी हो रहे हैं सारे। वो न्यू सोचे मैं जीतूंगा, वो न्यू सोचे मैं जीतूंगा। बीच में फंस गया कौन? मैं। तो इब मन्ने छोड़ के जाओगा के तू? तो इस घर में रह भी तो के रहा है, बता दे। भाई, जब तू ए जाओ ना, तो रहना मन्ने भी कोनी। मैं किसके सहारे रहूंगा रे? चाचा है, चाची है, उनका ख्याल रखना तने। सुखी भाई, बकवास करण की जरूरत कोनी, तने सारी बातां का बेरा है। बाबू तो ठीक सै जो भी है, पर तने तेरी चाची का खूब अच्छी ढाल तै बेरा है, किसी क भली है वा। तो फिर मैं क्या करूं? एक ना एक दिन जाणा पड़ेगा, कमाणा पड़ेगा बाहर। अर मैं तो हाथ जोड़ूं भाई, जो यो खेल चाल रहा ना, मैं इसका हिस्सा नहीं बनना चाहता। भाई, तन्ने के बेरा कोनी, जब राज भाई था ना, तीनों भाई हंसी खुशी तै मिलजुल के रहा करदे। अरे तू भी चला जाओगा तो मैं किसके सहारे रहूंगा? भित्तां टक्कर मार मार के रहूंगा के? के कहे? भीतां कै टक्कर मार मार के? तने कम तै कम ये भीत तो दिखे हैं। मैं इस ढूंढ के किसे भी कोणे में जाऊं तो मन्ने राज खड़ा दिखे है। मैं के करूं? है कोई जवाब? ऊपर तो चाची के वो बोल, वो ताने, म्हारे टुकड़े पै पला है, म्हारे कारण गुर्रावै है। भाई, ये बात सहन ना होती मेरे पे। और भलाई इससे मैं बाहर चला जाऊं, सब राजी रहेंगे फिर। ना चाची ने कोई दिखेगा, ना वा किसे ने कहेगी। मान गए सुखी भाई, चाची कान देखेगा कि अपने छोटे भाई की सुनेगा। अरे राज ने तो कदे हम इतने दुखी ना होण दिए, वो तो कंधी सारी बात मान लिया करदा। तो मैं कौन सी बात ना मानदा? अर मैं किते दूर थोड़ी जाऊं। तन्ने किसी भी चीज की कोडे बया मेरी जरूरत पड़े तो तू। मन्ने किम्मे जरूरत कोनी, मन्ने अपना भाई चाहिए, ठीक सै ना? अर कित्ते कोन जाणा तन्ने। किच्छा तू? चाची, मैं बाहर जाऊं, गुड़गांव, गुड़गांव जाऊं, गुड़गांव जाऊंगा, किते बाहर लिकड़ूंगा, दुनियादारी का बेरा पटेगा, घर ने के है? तो भाई, तन्ने न्यू बेरा है, 15 दिन राज ने मरे हुए हैं, म्हारा जी किस तरियां लागेगा आड़े? जी तो मेरा भी ना लाग रहा चाची। तो फिर क्यों कहण लाग रहा तू? मैं तो जाना पड़ेगा, तू मान क्यों नहीं रहा इस बात ने? सिर्फ मेरी गेल पड़ रहा है। मैं कौन हूँ भाई, कौन हूँ चाची? मैं तो वहीं पाला पोसा हूँगा ने। और बेटा, मानू हूँ अक मैं तेरी कदे माँ ना बन पाई, पर राज के जाने के बाद में मन्ने सिर्फ थमे दिखो और थम दोनों ही मेरा सहारा हो। हाँ। और थम छोड़ के चले जाओ। देख, देख, चाची, मेरी बात सुन, मैं कित्ते छोड़ के नहीं जांदा। इब न्यू बता दे, चाचा कितने एक दिन काम कर लेगा? जब तो राज था, थोड़ा मोटा बाहर भीतर का कर लिया करता, यू घर चाल जाया करता। इब एक जन तो कमाना पड़ेगा तो ना। सुखी भाई, आप ही गाम में काम कर लेंगे। तू बस चुप रह, मेरा बड्डा होने का फर्ज है, मन्ने निभाण दे। वो तो तू मन्ने बड्डा कहे, फिर मेरी बात भी नहीं मान रहा। और चाची, तू चिंता मत करे, देख, तन्ने मैं पाल्या हूँ, ओड़ जोड़ करया हूँ, तन्ने अपने माँ के फर्ज अदा कर दिए, मन्ने भी एक बेटा होने का फर्ज अदा करण दे, जान दे मन्ने। और मैं किते दूर नहीं जांदा, जिस टाइम भी तू कहेगी ना, मैं तेरे धोरे खड़ा हूँ, किसे भी चीज की जरूरत पड़े ना, तू मेरे धोरे एक बार फोन मार दिए, मैं तैयार पाऊंगा। ठीक सै बेटा, बाहर जाके अपना ध्यान रखिए, रोटी टाइम पे खा लिए और फोन करता रहिए म्हारे धोरे। ठीक सै चाची। छोड़िए रे। होगी, होगी माँ तू राजी इब? सुखी भी गया, राज भी मर गया, भाभी भी मर गई। अरे मेरा जीण का के रह गया? मैं भी मर जाऊंगा, पर इतना तावळा नहीं। अर तू के सोचे माँ, मन्ने किमे बेरा है कोनी? अरे राज अर मेरी भाभी मरे हैं ना, तो मेरे इस बात में भी शक सै। अर यो शक बहुत तावळा यकीन में ही बदलेगा। इस खातर मैं पूरी कोशिश करूंगा, एक एक सबूत नू जुटाण लाग रहा हूँ, पाई पाई करके। अर माँ, जिस दिन या बात क्लियर होगी ना, अक वे तन्ने मारे हैं, जी उन दिन तन्ने भी नहीं छोड़ूं। सोच लिए बात, दिमाग में बिठा लिए। तू के सोचा है, मैं पुलिस तै डरूं? अरे चाहे सारी जिंदगी जेल में काटनी पड़ जियो, पर माँ, अपने हाथां तै गिट्टी भींच के मारूंगा तन्ने। माँ, बड्डे बुड्ढे नू कहा करदे कि माँ तो भटियारी भी अच्छी, पर तन्ने इन सारी कहावतां पानी फेर दिया। माँ के नाम पर कलंक सै तू। ए डायण, खागी सारे कुणबे ने, मर जा किते डूब के, जगह पाओ तो। मार दिया सारा कुणबा, भरया बतूला घर उजाड़ दिया। के मुंह चढ़ाओ है? अरे राज, मन्ने भी क्यों कोन लेके गया तू? भाई रे। सारे ढूंढ का नाश हो गया भाई रे। वो घर पाड़न ना आवे सै। जी कोनी लागदा उठे। बुआ, इब रोण का के फायदा है? यो तन्ने तेरा हाथा कर राख्या है। के बोलण लाग रही सै तू? सही कहूँ, गलत के कहण लाग रही हूँ? मैं घणी जबान कोन चाल रही थारी? हैं? तो मैं के गलत कहूँ पापा? ये क्यों कहने लग रही है पापा बेबे? खड़ी होके भीतर हो लो तुम, जाओ। एक चलो। बाटी जबान हो रही है, काम में तो हाथ चाले कोनी, चा भी मन्ने बना के ल्याणी पड़ी है। अपने पढ़ाई के ऊपर ध्यान दे लियो। हम तो देने लाग रहे हाँ। मैं तेरा छितरा की मारूंगी। आ लिया फोन। देख, ओ लुगायां की रोणी ना कोई कोन टाल सकदा। अर तू अपणा आप ने क्यों कोसण लाग रही है? उन्हें खड्डे खोदे थे, उसका मैं पड़ गए। चुप हो जा अर चा पी ले। मनीता, बातां ने कुकर छोड़ द्यूं? तने बेरा एक बात का, कुलदीप ने मेरे ते के कही सै? न्यू बोले, मैं सबूत जुटाण लाग रहा सूं, अर जिस दिन सबूत मिल गए ना, उस दिन जेल में ना भेजूं, अपने हाथां तै मार दूंगा। और साची बताऊं, मन्ने डर लागण लाग रहा सै। मैं करूं तो करूं के? भाई, तू बता ने। चिंता ना करे, बैठा हूँ इब मैं, मरया कोनी। तो भाई, अगर कुछ बेरा पट गया तो मेरा के राह घाट होगा? अरे बेरा कित तै पटेगा, किमे बचेगा, किमे पाओगा, जद्दे बेरा पटेगा। मैं धंधा के पे सारा खंगाल के देख आया मैं तेरा घर, क्योंकि फोन फान सब किमे कुछ कोनी, चिंता ना करे तू। देख, फालतू टेंशन ना करे। इब तू खुद ही डरी डरी रहोगी तो सबूत तो अपना आप तू ही दे देगी। मैं अपना आप बेरा पाट जाएगा। तू इस तरह दिखा, अक जणो कुछ होया ही कोनी, अर मन्ने क्यां का बेरा ही कोनी। वो भी तो रह सके है, मन छोरा का दुख सै। हाँ। साइड रहण लाग जा, बोले ही ना किमे। बता ले। क्या तरह बावली। इस तरह हो रही है, एक जना सही में। कोई ना, आप एक बार उन टिंगरियां ने संभालो। तू चा पी ले। चिंता ना करे, बैठा हूँ मैं। देख, तने एक बात बताऊं, जब डर लागण लाग जा ना, बै का भूत होया करे है, तो वो भूत भगाना बहुत जरूरी हो जाए है। ठीक है, आज तक मन्ने जितना भी कहा, तेरी भलाई ए खातर कहा। तेरा भाई ने जितनी समझाई, तू तेरी भलाई खातर समझाई। आजकल कौन किसका है, औलाद कड़ै रही है, वो पहलड़े जमाने कोनी, अक माँ बापां ने बिठा के खुआ देंगे। आजकल तो छोटी छोटी बातां पे माँ बापां ने कोई रोड पे फेंक ज्या है, कोई अनाथ आश्रम में गेर ज्या है, वृद्धाश्रम में, कोई स्टेशनां पे छोड़ ज्या है, और किसे किसे ने तो घेटी भींच के भी मार दे हैं। ठीक है, तो याए तो मैं कहूँ हूँ, वो गया। इसतै पहला बढ़ना, वो छोटना है ना, बीच आला तेरा, वो किमे करे, कर दे नक्की। मतलब? अरे मतलब यो कि एक्सीडेंट दिखा दे, 70 भाई चालदा का पां भी फिसल सके है, कुछ लाग भी सके है, डिप्रेशन में आके हाथ की नस भी काट सके है, गोली भी खा सके है। अरे 70 चीज हैं। और फिर वो तेरा जीजा? उसका के सै, बुढ़ा आदमी सै, जवान मौत बर्दाश्त कोनी कर पाया, हार्ट अटैक तै मर गया। पर मन्ने उसके गेल सात फेरे ले रखे सैं। हे भगवान, अरे उस सात फेरां ने जिदन न्यू बेरा पाट गया ने, अक तू भी घण की जड़ सै, तेरा गैल गैल अर यो तेरा भाई भी जाओगा जेल में, अर हम भी जावांगी। तू के चाहवे है, तेरा भाई जेल काटे? हैं? ना। फिर अर इन छोरियां का के? इब्बा तो ये कवारी सै, अर एक या ब्याही थी बैठ गई घर ने, हैं? तड़कै कोई रिश्ता भी कोनी होवेगा, तो वो तो सोचे, तेरा भाई का घर बर्बाद करना चाहवे है के? कोनी देख सकदी ने ये चीज, तो यो काम तो तने करना पड़ेगा। अगर ना करेगी ना, तो कोमल मैं तन्ने कहूँ, सुत्ती कै कोई घेटी में गूंठा दे देंगे, सारी प्रॉपर्टी इनकी, ये तो काचेंगे, काचे वो बहू आ जाएगी। ठीक है, यो तो प्रथा करवा लेगा। और कौन जाने है बावली, दो दिन के चोचले हो, हाय भाई मर गया, हाय भाई मर गया, पाछे वा लाल लत्तां आली दिखेगी, वो भाई ने भी भूल जाएगा, माँ ने भी भूल जाएगा। समझ गई? ये चाल रहा है दुनिया में, स्याणी बन स्याणी। ये मोह ममता में किम्मे कोन धरया। और सारी प्रॉपर्टी लेके उरा आ जा, बेच कूच के। आगा हम सां ए, तन्नै आराम तै हाथां पर राखांगे, समझ गई? तेरे सिवा म्हारा कौन? ये टींगरी तो तड़कै चली जांगी, म्हारा के कोई छोरा सै? तो तेरी सेवा तो मन्नै ही करनी सै, हैं? अर तेरा भाई तेरे साथ में खड़्या। ए बावली, बता, क्यों टेंशन ले रही है तू? समझ गई ना? समझ गई मैं, मन्नै के करना। अरे सबूत ना छोड़िए, जोश में होश ना खो दिए, ध्यान राखिए, सबूत नहीं मिलेंगे ना, कोई किम्मे बाल भी नहीं पाड़ पावै। कानून कै भी बस की बात कोनी, कोर्टां में जावै हैं, कचेड़ियां में जावै हैं, सबूत चाहिए, सबूत। समझ गई मैं बात नै। मन्नै के करना है, तो मैं ही करना चाहूँ। हाँ, तू घर नै जा, इसतै पहला कि वो साजिश रचै, उनके अरमानां पर पाणी फेर दे। चाहे तू तड़कै जाओगी तो उन्नै नी बेरा रात रात नै के प्लान घड़ लेंगे। ना, ना, वे इसतै पहले कुछ करें, मैं कर दूंगी। अरे एक वो और, वो तेरा जेठ का छोरा, उसका के करेगी? वो तो बाहर गया। गया के? गया वो तो घर छोड़ कर नै। कटी रांद, सब तै बड़ा पनौती था वो। तू जो तेरे ती कही है ना, पल्ला गांठ बांध लिए। मैं घर नै जाऊँ मेरे। आ, तू रुक, थोड़े नू है, आई है, देख नू अच्छा तो कोन लागे, लोग कह देंगे जवान मौत हो रही है, बाकी थोड़े बहुत पैसे ले जा, ठीक सै, अपनी सूट साट ले लिए रास्ता में। ना भाभी, भाई नै भी तो जरूरत है रुपया की, अर मेरा भाई है, कितने रुपये ले आओगा? मन्नै बेरा है, घर का काम भी मुश्किल तै चल रहा है और दो दो छोरी हैं। मन्नै तो बेरा ही है, 15 दिन हो गए जब तै वो भाणजा आला होया है, मन्नै तो तेरे ती न्यू कोनी बताई। अक मखा माँ का दिल है, के बेरा के घर में चून भी कोनी। कल आधा किलो चून उनका चिराग होर के तै लेके आए थे, खाण नै दाणे भी कोनी। पीपा में नू चून तो नू लेके आणा पड़ा। जाऊं। तो फिर इतना तक के हो है, तू एक काम कर, इनका के करेगी, अर कह दिए उन्नै, नू कह उड़ै रहेगी, ठीक है, नू कह मन्नै काड़ी की टेक the, क्या ना बतावै, है ना? और के, जा। मैं जाऊं, ध्यान रखियो अपना। हाँ, हाँ, कोई दिक्कत कोनी। कित गए, सुनो के? कुलदीप। आ गई, पाग्या मैं तन्नै घर। अर तू तो नू कह के गई थी कि मैं आऊं ए कोनी, थारी शिकल ए कोन देखूं। बेटा, एक लुगाई खातर उसका घर सासरा ए होया करे। पीहर में वा कितने दिन तक रह लेगी? अर मानूं बेटा कि सारी गलती मेरी सै। न्यू कह्या करै, जिस घर में कलेश होवै ना, उस घर में कदे खुशी आ ही नहीं सकती। अर मेरा कलेश मेरे बेटे बहू नै खा गया। या बात आज किस तरह समझ में आ गई माँ तेरे? दिमाग में किस तरह आई या? बता तो दे, विचार कित तै आए तेरे मन में? तेरे तो विचार कोन लागदे मन्नै। अर माँ, नू ज्ञान कर, मैं तो पहले ही परेशान हूँ। मन्नै शांत रहण दे को बार, एकला रहण दे मन्नै। बेटा, मन्नै न्यू तो बता दे, राज के जाणे के बाद में मेरा कौन है? शौकी, शौकी बाहर चला गया। मेरे बेटे जिसा था, उसने कदे बेटा ना मान्या। और ये क्यों गए माँ वे? तेरे लखणां की वजह तै गए होंगे। मेरी तो कोई गलती कोनी, मैं तो किते गलत कोन चाल रहा, मन्नै तो कोई उलाहणा कोन लाया घर में। ठीक सै बेटा, मानण तो लाग रही मेरी गलती सै, पर इब तू मन्नै माफ कर दे। देख, तू मेरी औलाद है, मन्नै अपने पेट तै तेरे ते जन्म दे राख्या सै। न्यू बता, अगर तू मन्नै नहीं समझेगा तो कौन समझेगा? माँ, सच्ची बता, मेरे सिर पर हाथ धर के, तू, तेरी आत्मा तै कह नै ये सारी बात है? तन्नै तेरी गलतियां पछतावा सै ना माँ? हाँ बेटा, मन्नै मेरी सारी गलतियां पछतावा है। और देख, आज के बाद मैं इस घर में कदे कलेश ना करूं, कदे लड़ाई ना करूं मैं। तेरै अक्ल लागी ना माँ, तन्नै तेरी सारी गलतियां का पछतावा सै ना? हाँ बेटा, बेटा, तेरे बाबू नै बताइए, आज जब मैं तेरे मामा के गई थी, तने पाछे तै एक टूक भी ना खाया। ले, ये दूध पी ले, मैं रोटी बना दूंगी, थोड़ी देर थामा थम जाएगा। ले बेटा। माँ, मैं तो यो दूध पी लूंगा अर मन्ने तू माफ भी कर दी, पर इतना याद राखिए, दोबारा तै इस घर में कलेश नहीं होना चाहिए, क्योंकि मेरे अंदर सहन शक्ति खत्म हो ली है माँ। माँ, के था तू मेरे कड़छू ला? कुछ ना था, दवाई थी जो तेरे खातर बहुत जरूरी थी, क्योंकि तू घणा हवा में उड्डा था, तेरे पर काटने जरूरी थे। के कह था? अब मेरा गला दाबेगा? माँ, मेरा जी दुखी पावा। जी दुखी? जी दुखी ना पावे, जी सुखी पावेगा। माँ। सुनो के? सुनो के? अरे, अरे, क्या हो गया? कुलदीप, ओए, कुलदीप। हेलो भाई। ना, भाई तो बाहर जा रहा है। बता, क्या बात हो? भाभी। हाँ? तन्ने जो काम कही थी ना, वो मन्ने कर दिया। बस तो फिर वो एक काम कर। के? वो तेरा भाई रामा वहाँ, हाँ, ठीक है? ठीक। गाम गुम ने इकट्ठा कर ले इतने। तो मैं तो पीहर जा रही थी, और पाछे ते यो काम हो गया। और भाभी, मन्ने इसका डंडे से मारा सिर में, उसका क्या करूं? डंडा कर, तू उसके सारे उसने कपड़ा कपड़ा तो साफ कर दे, और गिलास ने धो धा के ना, और उसने टेक दे। ठीक है भाभी, ठीक है भाभी, जल्दी आओ तमी। हाँ, आए। कौन सा है? डट जा ना, गेट तोड़ोगे के? भाभी। ये भगवान है। क्या हो गया? तू आड़े? थम आए कोनी। हमने कित आणा था? तम तो को देखो, ये भाई 2 घंटे बाद देख ली थारी। कित आए, के सपना ले लिया तने? निंदा में है के बेबे? कित आए? के बात करण लाग रही है? म्हारे घर में आना था। थारे घर हमने के करा? हाँ, कि न सवेरे तो तू घड़ी की गई हाड़े, ये फिर उड़े चले जावां। धोखे लेवां ही जाकर काम कोनी किमे? पर तन्ने जो काम कही थी, मैंने वो कर दिया। तेरा दिमाग सटक लिया के? मन्ने कोई काम ना कही, अर के लोगां ने तमाशा दिखाओ है। काम से तो वो बता दे, अक के दिक्कत हो रही से तेरे? अर रही तेरे रुपया की बात, दे देंगे बेबे, कदे रुपया खातर कहती हो। पर मन्ने थारी बातां में आके ने अपने दोनों बालक के कर दिया? बालक और मतलब? मार दिए। माणस खाणी डाकण खप्पर भरणी। बटेऊ भी? लुगाई से के, अब पापण है, तेरा तो कीड़े चालेंगे। और सुन, इसते पहला आड़े पुलिस आवे और तब भाज ले, ठीक से? चली जा आड़े ते। मरवाओगी क्या हमने भी? अरे म्हारे क्यों बड़े है, हमने और फंसवाओगी, अरे चली जा। देख, म्हारी ओड़ तो कित्ते जा, म्हारी तू किम्मे नहीं लागदी। बताओ तो कर को कौन हो रहा है? ये देख इसकी कुछ शर्म बाज रही है। तारे तो कहने पे मैंने सब चुप, चुप, चुप। मैं पुलिस ने फोन करूँ। जाने। ठीक है, हम तो तन्ने न्यू कहांगे, जाके पटड़ियां पर लेट जा, हैं? अपने बालकां का खून तै ये हाथ रंग के तू म्हारे दरवाजे के ऊपर आण खड़ी होई। अरे शर्म कर दी, 9 महीने कोख में राखे तो उन्हें की कोनी हुई, म्हारी क्यूकर हो जाएगी? तड़के ही डाल के मारती भी जहर दे देगी। मनीता, तू इसने काट अड़े तै क्यों हो करण लाग रही? उठ गए होंगे पुलिस वाले, उरे हो रहा होंगे बेफालतू में। और समझ में आ गई, जो उड़े का मलियामेट कर सके है, अड़े का भी कर देगी। हमने भी जहर देगी तो। तू और तो लग, और दोबारा आना जी। गेट बंद कर, गेट बंद है, इतना टाइम कोनी है। इक्के दुक्के में लोग बाग अक मैं माणस खाणी माँ हूँ। मन्ने मायके आळां के बातां में आके ने और अपणे कोख के जामे होड़े वे भी ना छोड़े। मेरे जिसी माँ इस धरती पे कोई ना मिले। अपणा धणी मार दिया इन हाथां तै, जो मन्ने सात फेरे करके ने घर ने लेके आया, उम्र भर साथ निभाया। पर मेरे बालक, उनका के कसूर था? सही तो कह्या करते, माँ कोई किसे का कोन्या। और मैं भाई, भाभी, आए भतीजा, आए भतीजी, पागल हो ही रही उनके प्यार में। और उस प्यार ने ये दिया मेरे ती धक्के, और जो लागणे भी चाहिए थे। इसी माँ मर जावे तो बढ़िया है। के मिल्या मन्ने, के मिल्या? कुछ ना, सब कुछ खो दिया, सिर्फ अपणे लालच में आके ने। यो किसा लालच है, किसा लालच है यो?